कि ये सलमान खान, मल्लिका शेरावत और महात्मा गांधी में क्या समानता है? अच्छा व्यंग लगे तब आप जो है पूरा आशीर्वाद देना और पूरा सदन आशीर्वाद देना। ये सलमान खान, मल्लिका शेरावत और महात्मा गांधी में क्या समानता है? लइका कथे, सर, तीनों में एक ही समानता है कि तीनों ने कपड़े उतारे हैं। वाह, वाह, वाह। अच्छा, यहाँ तक तो ठीक है, अंतर क्या है? अंतर में आप जो है आशीर्वाद देना। अंतर सिर्फ इतना है सर, सलमान ने ऐश के लिए कपड़े उतारे, मल्लिका शेरावत ने कैश के लिए कपड़े उतारे, लेकिन गांधी जी ने देश के लिए कपड़े उतारे। ये तीनों के अंतर है। अब वो पवन नेताम, हाँ, हाँ, नोटबंदी बतात हों ना, और अभी है ये पवन नेताम, पवन नेताम ह कथे, बढ़िया जोरदार खिलाड़ी हे। जब स्कूल में पढ़त रहिस त एकर गुरुजी बोलथे, पवन भाई, ए पवन, व्यायाम करते हो? करता हूँ सर। तैरना आता है? तौरेच नइ आय गुरुजी। अबे तोर ले बने कुकुर हे रे, जेला कम से कम तौरे आथे। मोला छोड़ ना गुरुजी, ते बता तोला आथे कि नहीं? मोला नहीं आही। तो तोर अउ कुकुर में का अंतर हे जी? तो ये बहुत अलग अलग स्थिति है। तो ये बहुत बढ़िया बढ़िया जो है बात जो है मन जो कवि मन के जो है वो ये हुई। एक चीज मैं आप लोग जो है पैरोडी से पुनः जोड़ने के पहले जो है एक चीज बना, आजकल जेला देखबे साले ह जइसे ना कुकुरमुत्ता उगे हे, तइसने कवि मन उगत हे। जेला देखबे तेला दू लाइन लिखथे, वो बोलथे कि मैं कवि बन गया। अभी चिल्हाटी आत रहे, सिलाटी आत रहे। वो का बीच में कौन सा गांव पड़थे जी, अति पर तरफ? एक झन कहाथे, गुरुदेव आप लोग कहाँ जा रहे हैं वैसे? मैं कहेंव वैसे हम लोग सिलहाटी जा रहे हैं। तो वैसे क्यों जा रहे हैं? मैं कहेंव वैसे हम लोग कवि सम्मेलन में जा रहे हैं। तो वैसे वहाँ क्या करेंगे? वैसे कुछ नहीं, बस कविता उविता पढ़ देंगे और ऐसा। तो वैसे मैं भी लिखता हूँ कहाथे। मैं कहेंव यार, अतके बात ला बोले बर अतके भूमिका बनाए का जरूरत हे? अच्छा बता। तो लिखता हूँ सर, तो सुन लीजिए, भले श्रोता सुने चाहे मत सुने। अउ लइका कइसे कविता सुनाथे, देख आजकल लइका कइसे करे। मैं कहेंव देखा भाई, तो कतका पान बड़े कवि हे, तो कविता सुनाथे कि तेरे हुस्न की चर्चा, मैं कहेंव गजब के लिखथे। तेरे हुस्न की वो पीला वाला कोन हे, ते बहुत चिल्लाए, वाह बोलबे, ठीक है, कि तेरे हुस्न की चर्चा, वाह बोल, तेरे हुस्न की चर्चा महफिल में रहती है, तेरे हुस्न की चर्चा महफिल में रहती है, रुमाल निकाल डार्लिंग, तेरी नाक बहती है। अतना गजब के। लुंगी और बनियान को एरियल से धोता हूँ। वाह रे मेरे को, ये हरे कवि रे साले, कि लुंगी और बनियान को एरियल से धोता हूँ। मोर बर ताली मत बजाओ, टुरा बर बजाओ, नहीं बजाओ फिर मैं बंद। कि लुंगी और बनियान को एरियल से धोता हूँ और मंटोरा तेरी याद में घुलंड घुलंड के रोता हूँ। ऐसे टाइप आजकल बने हैं। तेरे गली का चक्कर काटते काटते, वाह बोल, कि तेरे गली का चक्कर काटते काटते कुत्ते भी हमारे यार हो गए। तेरे गली का चक्कर काटते काटते कुत्ते भी हमारे यार हो गए। अरे वो तो साली हमको मिली नहीं, हम कुत्तों के सरदार हो गए। तो बहुत अलग अलग किस्म के जो है ये करते। अच्छा, दूसरी बात यह है कि जोनर कविता पाठ में क्या बात, ताली नहीं बजाए, और उस नर को विथ फैमिली पुलिस पकड़ ले जाए रे भैया, पुलिस पकड़। अच्छा, दूसरी बात, और पूर्ण सफलता के लिए करना है रखना सबक ये याद। और सही होगा तब आप आशीर्वाद देना। अरे यार, माइक तेरा बहुत डिस्टर्ब कर रहा है। बोलहूँ त मोला घुर्री घुर्री देखबे बाबू, का करबे? कि पूर्ण सफलता के लिए रखना सबक ये याद। और सही हो तब आशीर्वाद देना। और मंत्री की चमचागिरी पुलिस का आशीर्वाद रे भैया, पुलिस का आशीर्वाद। और मालिक बड़ लाचार हे, नौकर बन गे बाप। और चंदन के कुर्सी बने, अउ नेता डोमी सांप रे भैया। आइए, कुछ पेरोडी से आपको, और उसके बाद मैं अपना स्थान ग्रहण। चलिए, पेरोडी के अभी मैंने कुछ ही रंग दिखाए, कुछ रंग आपको और दिखाता हूँ। और उसके बाद सबसे पहली बात, एक बार आप अपने लिए ताली बजाइए, एक बार बढ़िया। ये परिवार नियोजन वाला जानथो जी तुमन में?